भाई हमार खेसारी भैया के हारला से जौन की केकरा केकरा गम बा, तेजस्वी भैया के मुख्यमंत्री ना बनला से केकरा केकरा भाई दुख बा, कमेंट जरूर करो भाई। जौन की खेसारी भैया के हर चीज पर जौन की विवाद फैलता हमार भाई। जौन की खेसारी भैया गाना भी 2-4 गो लिया पर जौन की चोरी के इल्जाम लगा दिला खाली यार। अगर खेसारी भैया पर कोनो चीज का क्लेम अगर ना लगाओ सन तो भाई वो कोनो चीज ट्रेंडे ना होई। सबसे सच्चाई है बा जौन कोनो रिपोर्टर अगर खेसारी लाल यादव के बात के कोनो ओमे चर्चा ना करनु कोनो वीडियो में तो सबसे पहले व्यूज ना भागी हमार भाई। ई तो रियल बात बा। और ओइ पर कोनो सोशल मीडिया ला जौन काम ना करसन ओइ पर हमार भाई तो ओकनी के व्यूज ना जाई। और जौन विरोधियो बड़ा सा हमार भाई नु तो खेसारी लाल यादव को ट्रोल करेला सन तो ओकनियो को जौन की चलता खेसारी भैया से धंधा पानी हमार भाई। और बताया तानी भाई जौन की खेसारी भैया के वो गाना एबर आइला जौन की जाकर देख लियो लो, जौन की बहुत ही मस्त गाना आइल बा हमार भाई खेसारी लाल यादव के, राजा तोहरे ला, जौन की काफ़ी ज़्यादा बिजोड़ गाना बा भाई। अभी अभी जौन की आइल बा रिसेंटली, तो आप जाकर जरूर देखिए लो। अगर खेसारी भैया के फैन हो लो तो भाई वीडियो को शेयर जरूर करिए लो।